चए थी त जंहिं कपिड़े सां आया तंहिं कपिड़े सां वेंदियासीं। जंहिं कपिड़े सां आया तंहिं कपिड़े सां वेंदियासीं। हा जंहिं कपिड़े सां आया हा तंहिं कपिड़े सां वेंदियासीं। हाँ जंहिं जोड़े में आया हाओ हाँ जंहिं जोड़े में आया जंहिं चोले में आया जंहिं पोशाक में आया वगे में आया हाँ बचे थी जंहिं जंहिं वाल आया वाल बि कपिड़ो थो चई जंहिं वाल दर दगे में बर आया। करे आया बर करे आया बर दर कपिड़े जा थान बचे। कपिड़े जा जैसे जंहिं गगे कपिड़े में आया आया के वेश में आया बचे जे वेश में आया के गगे में आया जेके आके बड़ो जोड़े में टिकाए आया। वे सपटका बधी आया पोशाक पाए आया बचे मां थी। बि उन जे करे पोयां वेंदी सां बचे थी हाँ हाँ, थोड़ो बचे। भराए दे बचे थी गुदावर चए जो थी त गुदावर जंहिं जे। कपिड़े सां आया हाँ। तंहिं कपिड़े सां वेंदी सान। तंहिं कपिड़े तंजन में आया। खफन वेंदी सान हा। हाँ खफन वेंदी सान झोली पाए वेंदी सान हे हा, कांबो बधी पवंदी सान कांबो बचे, कपिड़े बचे। जो जे कांबो वेश में आया उन वेश में वेंदी सा जंहिं रस्ते आया हाँ बच्चे जंहिं चारे आया हाँ जंहिं पेतरे आया हाँ अच्छे जंहिं पंधे आया जंहिं पंधे आया जंहिं कपिड़े आया हाँ जंहिं कपिड़े आया जंहिं डर आया जंहिं हे अजरक आया पटके आया पटके आया पाए आया हे लंगोटी जेके आया, कपिड़े कटिया आया। आया जंहिं पांद आया हे दर बर आया हे ठान आया पांद पलांद आया जैस पे तो पांद पलांद आया इन्हें चेपे तो छापे जे तो कपड़े आया कपड़े सां विंध्यास कपड़े सां जय डर साया जय चारे साया हाँ। जय पेचरे जीअं लंघी आया जीअं लंघी वेंदी सान जीअं आया न ईअं लांगोटी आया जीअं लांगोटी कपिड़े